नमस्कार मु लोकनाथ स्वागत करुच्ची टेक फार्मिंग ओडिशा यूट्यूब चैनल को। दर्शक बंधु देखंतु ये हेउची आमर पिगलेट जहाँकि आर ओजन होउची 4 रु 5 केजी। दर्शक बंधु आर बयस होउची 15 रु 18 दिन भितरे। तो दर्शक बंधु जदि कोनोसी चाषी भाई एही पिगलेट नवा पई चाहतांती ताहले एही पिगलेट को आमे 2 मास भितरे आमे 20 केजी करिवो एवं 20 केजी कला परे यार रेट रखिचु 5000 टका। जदि कोनोसी चाषी भाई नवा पई चाहतांती ताहले एही मोबाइल नंबर रे जोगाजोग करंतु।